बाखं इनाः प्यम्ह मचा पासापिं। बाखं थथे न्ह्याइ। छगू समय प्यम्ह मचात लावा लुसि थें मिलय् जूपिं दयाच्वन। इपिं प्यम्ह मध्ये स्वम्ह तसकं तःमिपिनि मस्त लानाच्वन। छम्ह धाःसा साप हे गरिबम्हय्सिया मचा लानाच्वन। इपिं म्हितः जुइबलय् न्ह्याबलें नं तःमिपिं मस्तय्सं व गरिबम्ह मचायात बब्ब स्वना तइगु। छिपिं गथे बल्लात धकाः व गरिबम्ह मचां न्यनीगु। दुरु नयेमाः दुरु, अले तिनि बल्लाइ का धकाः व तःमितय् मस्तय्सं धाइगु। छन्हु व मचा छेँय् वनाः मांम्हय्सित धाल, यः मां, जितः पासापिन्सं न्ह्याबलें बब्ब स्वना तइगु, जि छतिं हे बमलाः गथे? इमिके न्यनाबलय् दुरु गाक्क गाक्क त्वनेमाः धाल, उकिं जितः नं जा नापं दुरु तयाब्यु। मांम्ह गरिब, गनं दुरु त्वंके फइ? उकिं मचायात ह्यय्काः जाति यानाः बार्चाय् मुंका तइगु। अले व हे जाति छबार्चा दुरु थें च्वंक मचायात क्वाः क्वाः तयाबीगु। मचां नं दुरु धइगु हे मखंनिम्ह जुयाच्वन। व हे जाति दुरु धकाः न्हिं न्हिं त्वनीगु चलन जुयाच्वन। व जाति जक त्वंत्वं व मचा ला खुब हे हिष्टपुष्ट जुयाः बल्लाना वल। छन्हु इपिं प्यम्ह मचात नं ल्याय्म्ह जुसेंलि परदेश वनीगु धकाः छेँनं पिहां वल। वं वं छथाय् जंगलय् थ्यन। नये पितिना वःगुलिं अन हे वनय् छथाय् जा थुयाः नये नु धकाः पालंपाः जा थुयाच्वनीगु धकाः छम्हय्सित जा थुइका तइगु, मेपिं उखें थुखें चाःह्यू वनीगु। व जा थुयाच्वंम्हय्सिया ला अद्भुत अनुभव जुल छन्हु। जाकें तरकारी सकतां तयार जुइकाः मेपिं पासापिं नः वइ धकाः पियाच्वंबलय् गनं गनं वयाः छम्ह मनू, जतारम्ह मनू वयाः, का, आम जा थुयातइगु जितः नकि कि मनके धकाः धाः वल। छन्त सु धकाः जा नके धकाः धायेवं व मनुखं वयात ग्वाराछिंक दायाः अन थुयातःगु जा, कें, तरकारी दक्व थःम्हं नयाः त्वःताः अन हे वनय् तुं गनवं गनवं जुइक बिस्युं वन। व मनूया ला फसार जुल। पासापिन्त कने धाःसा उलि हे छुं याये मफुं धकाः हेला याइ। कने नं छाःगु मखुत। काचाकाचां हाकनं न्हापा थें तुं जा, कें, तरकारी सकतां जोरजाम यानाः ठिक्क यानाः छुं मजू थें यानाः पियाच्वन। चाःह्यू वंपिं पासापिं लिथ्यन। सकसितं जा तनाः नकल, थःम्हं नं नल, रात अन हे तुं बिते यात। कन्हय् सुथय् मेम्ह पासाया जाथू पाः वल। बाकी स्वम्हं पासापिं चाःह्यू वन। वया नं व हे अद्भुतगु अनुभव जुल। जा पुकाः ठिक्क जुइवं गनं गनं बल्लाःम्ह तःधिम्ह मनू छम्ह वयाः निथु प्यथु दायाः छखे तयाः थुयातःगु जा, कें, तरकारी सकतां क्वाप्प क्वाप्प नयाः त्वःताः वन। वया नं थः बमलाःम्ह धाइ धकाः सुयातं कने मछाः। हाकनं मेगु छपाः जा थुयाः तयार यानातल। पासापिं वयेवं जा तनाः सकसितं नकल। अथे हे स्वन्हु खुन्हु नं मेम्ह जाथू पाः काःम्ह पासायात नं अथे हे ग्वाराचिंक दायाः जा लाकाः नयाः वंगु घटना जुल। प्यन्हु खुन्हु जाथुइ पाः व गरिबम्ह मचायागु पाः वयाच्वन। थुकी तःमिपिं स्वम्हं पासापिं छथाय् च्वनाः थःथः खँ जुल। छिमि जा थुयाबलय् सुं मनू छम्ह वः ला धकाः छम्हय्सिनं न्यन। खः, छम्ह तःधिकःम्ह जतारम्ह मनू वयाः जा लाकाः नयाः जितः ग्वाराचिंक दाया थकल धकाः मेम्हं कन। अथे जुसेंलि स्वम्हय्सिनं नं थःथःगु अनुभव कन। आः अथे मखुत, थ्व गरिबम्हं छु याइ स्वये, झी जंगलय् तुं छथाय् सुलाच्वने धकाः इपिं स्वम्हय्सिं सल्लाह यात। उकिं स्वम्ह पासापिं छथाय् जंगलय् वनाः सुलाच्वन। व गरिब पासां छु याइ धकाः स्वयाच्वन। व गरिब मचा ला जा, कें, तरकारी सकतां ज्वरय् यानाः पियाच्वन। न्हापा थें व हे तःधिम्ह मनू वयाः, का, आम जा जितः नके माल, मखुसा छन्त ग्वाराचिंके त्यल धकाः फुइँ यात। छन्त सु धकाः जा नकेगु? का, ल्वायेसा ल्वाये का, सुनां ग्वाराचिंके स्वये स्वये का धकाः व मचा नं सुरु जुल। धात्थें व गरिब मचा व जा लाकेत व मनू नाप ल्वात। व गरिबम्ह मचां व वनय् च्वंम्ह मनूयात ला फात फात पुइक दाल, बब्ब स्वात। दने हे मलाःनि हाकनं बस्वाइगु यानाः काय् ल्यानातल। व घटना स्वयाः सुलाच्वंपिं पासापिं नं अन खनेदय्कः वल। खः, आम हे चण्डाल खः, जिमित नं म्हिगः म्हीग स्वन्हु दत जा लाकाः नः वयाच्वंगु, थ्वयात स्याये स्या धाधां इमिसं नं साहस यानाः दायेगु यात। प्यम्हं जानाः दाःबलय् व तःधिकःम्ह मनू ला काय् जुयाः, बाबा, जि आवंलि थथे याये मखुत, जितः त्वःता छ्व धकाः क्षमा फ्वन। इपिं मानय् मजू, छंगु नं विश्वास याइ ला? छन्त गनं बाकि तइ, छन्त ला भौं भौं हे दायेमानि धकाः माहारी दाल। बाबा, जितः त्वःताब्यु, बरु छिमित माक्व धन जिं बियाछ्वये धकाः व मनू हाल। गनं छं धन बियाछ्वइ? छं कतिपनि जा ला लाकाः नइम्हय्सिके छंके छु धन दइ धकाः वयात ग्वारा तुइकातल। मखु, जनीघर बिन्ति, छकः त्वःताब्यु, जिं छिमित छेँ ब्वनायंके, अले माक्व धन बी धकाः व मनुखं साप हे करजोर यात। अथे हासेंलि छकः छु याइ स्वये स्वये का धकाः इपिं प्यम्हं मन्जुर जुयाः व मनूयात त्वःताबिल। अले इपिं प्यम्हं पासापिं व मनू नाप वनय् दुने दुने वं वं छथाय् थ्यंबलय् व मनुखं बँय् छथाय् खापा चाय्कल। इपिं प्यम्हं दुने दुहां वन। तःलय् भारी नक्सां बांलाःगु दरबार, अन क्वथापतिं हेरा, मोती, पन्ना इत्यादि आदि यक्व हे दुगु खन। का, छिमिसं गुलि ज्वने फु ज्वना हुँ धकाः व मनुखं धासेंलि इपिं प्यम्हय्सिनं अहो भाग्य धाधां थःम्हं प्वःचिनाः क्वबि फक्व क्वबियाः व मनूयाके बिदा कयाः सरासर थःथःगु छेँय् लिहां वल। पत्याः मजूकथं थ्व प्यम्ह पासापिन्सं गथे धन ज्वनावल सकलें गजब चायाः इमित भारी प्रशंसा यात। इमि न्हय्गू पुस्तां नयाः नं मफुइक इमि धन सम्पत्ति दत। उलिचे बाखं थुलिं।